हमर गांव के 18 कोस के रोड देख कतका चाकर हे। हाँ, एमा ट्रैक्टर रेंगथे तेकर सेती। ए मेड़ हरय। ए ह एदे रद्दा हरय, ते 18 कोस हरय। अउ कतका मस्त हे कि बड़ई मत मार, हैं? अउ ए ह तो, ए 18 कोस के रद्दा हे, तेकर सेती अतका पान हे। हाँ। एला मेड़ ला देखाहाँ, हमर गांव के मेड़ कइसना हे तेला। चल ना, रद्दा म देखाहाँ। अउ संगवारी मन वीडियो म बने रहिहा। अउ काकर काकर गांव के वइसने मेड़ ह एक पहिया रहिथे, तेमा खातू बोहो के रेंगथव संगवारी हो, बिल्कुल कमेंट करके बताहू, ठीक हे ना? हमर गांव के ओदे मेड़ ला देखाहूँ, पानी गिरथे त अइसे बिछलथे, जइसे एक दिन तो भात बासी सुद्धा गिर गेन दई हम ह। हैं, अब मोर भात बासी ल तो कोनो उठाए बर नहीं आय। बहुत झन गिरे गिरे हमें। हाँ, बहुत झन गिरे गिरे हे। देखे में। हाँ, त संगवारी मन के स्वागत हे आज के हमर मेड़ वाला रद्दा में, ठीक हे? मेड़ वाला ब्लॉग में। हाँ, मेड़ वाला ब्लॉग में रानू के। त वीडियो में बने रहे करव संगवारी हो, अउ देखे करव मोर गांव में काय काय होथे, त सब खबर आप मन ला देवत रहिहाँ अइसने ही धीरे धीरे। अउ बहुत झन मन तो कहिथे, "भई, ये ह खेत नहीं जाए, वीडियो बनाए बर जाथे," कहिके, हैं? त यकीन नहीं हे त भात साग ला तको देखा दहाँ। अउ तीर तार के मन आते त देखा तको देते हैं, "ये खेत आथव संगवारी हो कमाए बर," कहिके। त चल, ओ मेड़ मेड़ ला सही देखाए लाग। त एकदम एक पहिया हे ना, ओ दिन भड़ाक ले गिरे। अब दे में ले दइसे कर, हाँ, माँ, ते एक काम कर, मोर चप्पल ला धर, अब एक पहिया रद्दा म नहीं बने दे। त, ए दे, त बिछलथे। बिहनिया बेरा का हे, शीत, अउ शीत हे, ए दे पानी पानी। ए देख ना, ए दे निच्चट। ए दे। त दई, ए दे, ए दे। ए दे। ए दे, दू गोड़ अइसे करबे ना, त बरोबर होथे, देख ले, दू गोड़ में से। त, ए दे। अदे मेर तो, ए दे, इच मेर गिरे रहे वो भड़ाक ले, इच मेर। सही? ए दे, ए देख लेवा संगवारी हो, ए ल थोकन जूम करके देखा ना। हमर गांव के ए दे मेड़ हरय। एक गोड़ बस ला रखबे अउ खातू बोहो के आत हन त अइसने छलन के नहीं गिरबे। हई ले बता। अउ अइसने हे, काकर गांव के मेड़ हवय, अइसने हे एक पहिया तेल बताहा संगवारी हो। अउ 18 कोस के रद्दा रहिसे, तेकर सेती आघू डहार ह थोकन बने रहिसे। अउ ना, बाकी अब हमर गांव के पूरा मेड़ ही हाल हे। हमन घर ले निकलथन ना, आधा घंटा लागथे संगवारी हो, हमन ला खेत पहुंचे में। काबर रद्दा अच्छा ठिकाना में नहीं हे, तेकर सेती। अबे दे सहातू सहातू रेंगे ल लागथे, कांटा गड़ गे तोला निकाले बर बइठे ल लागथे। त चप्पल ह खसल दिही अइसे कहिके। अबे दे, ए मेर के देह थोकन बने हे, तहन दे मेड़ ह निच्चर। अब कोन ला कहिबो ददा, मेड़ खाहे कहिके, सब भात बासी ल खाथे, त हमर गाँव के मन मेड़ खाथे। मेड़ ला खाथे। त भात बासी ल खाथे, त अंग लागथे। अब मेड़ ला खावत होही, त काय अंग लागही गा, माटी गोटी में? नहीं, कहीं ह निपोर बाँचे नहीं, अतके पान करथे। अब कुछ दिन के बाद ना संगवारी हो, हमर गाँव में कइसना नियम बनही, मैं बतावंव। पथरा के पर्दा दिही नेव, ताकि ओमा खातू कचरा बोहो के मत रेंग सकय। ए दे, अहू हवय उही हाल। ए दे, यहू हवय उही हाल। ए दे, देखत हे, ए दे। ए दे। हाँ, ए दे, देख लेवा, ए दे। कहूँ कांदी कचरा देला ढेला हरे कहिके गोड़ ल मढ़ाबे ना, भसरंग ले जाबे, टांग ह फलक जही तइसना। ए दे, निच्चट। त आज ना, मैं ह देखाएच बर बनाए हंव संगवारी हो, मोर गांव के मन देखी तभो, बाहिर के मन देखी तभो। भाई, मैं ये नहीं कहत हंव कि एला चाकर करय अइसे कहिके, लेकिन चाकर मेड़ हे, तेला खांच खांच के पातर झन करय, अइसे मोर कहे के मतलब हे। भाई, खातू कचरा सब बोहो के आवत हे, बिचारी बिचारा मन किसानी करत हे, भाई, अउ किसान आदमी तो सब बर बोथे, सब ला पता हे। त कम से कम खातू कचरा बोहो के आवत हे, तभो त मनखे मन ला जानना चाही कि मेड़ ला चाकर रख देथन, त थोकन बोहोही त दनन दनन रेंगही कहिके, त कहाँ पाबे। ओ चलही ना वीडियो मस्त। है? अब दे हरा भिंभोरा। ए दे, अब हमन ह रद्दा ल खांच के बनाए हन, भिंभोरा ल खांच के रद्दा बनाए हन। काबर ए नीचे में तीरे तीर पूरा धान लगाथन, अब धान लगाथन त धान ह खुंदाही, त धान ह मत खुंदावे कहिके ए दे दतकल खांच के खसलाए हन, अउ खसला के हमर मेड़े भाई, तेकर सेती हमन खांचे हन, हमरे पार हर अउ रद्दा बनाए हन, अहू पार ह, उहू पार ह। नान नान टेपरी ताय संगवारी हो, ए दे, ए दे। काकरो खेत ला नहीं मांगत हन भाई। हाँ, हमर खेत पूरा। हमर हे ततकल बतात हन। ये दे, हमर खेत पूरा चाल रहे ला। छैया डहारो। अब ये बाँचे हे चलाए बर। बाँचे। ये बाँचे चलाए बर दे। अब ये उतारत हंव, नहीं, अब उतार के कपड़ा लत्ता, अपन स्कूल ड्रेस पहिरबो। सब स्कूल जाए वाला ड्रेस पहिरथे, त हमन खेत वाला ड्रेस पहिरबो संगवारी हो। त हाय संगवारी मन, कोन कोन मन खेती किसानी करथव, तेमन बिल्कुल कमेंट करके बताहू, अउ कइसना कइसना ड्रेस पहिरथव तेमन। हमर गांव में 6 से 12 निकलथे अउ 7 बजे निकलथे, तेमन 1 बजे जाथे। 8 बजे भी आथे ना। 8 बजे तक आथे ना। अब वो 9 से 3 हर संगवारी हो, हमर कोती बहुत कम होगे, 9 से 3। सुबह ठीक रहिथे ना। हाँ, सही ते। त आज का का लाए हे सब्जी में? सब्जी में देखावा। सब्जी में आलू अउ मुर्गा, आलू मुर्गा के साग। पानी वाला दइसे करबो। हमर घर गेलन नहीं है संगवारी हो, काकरो घर गेलन हवय, अइसे कहिहा ना, त मैं लेगे बर आहां तीर तार के मन। ए दे टिकली टिकली बोतल में पानी धर के आथन। अब एला बोतल कहिथव, धन बाटल कहिथव, धन अब अंग्रेजी भाषा में अउ काहीं कहिथव, नहीं जाना, हमन बोतल कहिथन। स्प्राइट के। हाँ, ओ दे, हमला नहीं आवय कहे बर। संगवारी मन अइसे मत समझ भाई कि ये ढंग मारथे, अइसे कहिके मैं ढंग नहीं मारंव, काबर मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हंव संगवारी हो। तेकर सेती सब ला मैं कहिथंव कि कमेंट करथव मोला ना, त हिंदी में लिख के करे करा, थोक बहुत ओला हिजगा करके पढ़ डरथंव। हिजगा कहिथे ना, तइसने हिजगा करके पढ़ डरथंव। अब चले, भात साग ला देखाय ल कहाथे, त मैं देखावत हंव। ए दे खेत खार में मिर्चा ह बड़ नोहर कहिथे, तइसने ए दे मिर्चा लाए हंव, हई। अउ ए दे मा, ए दे भात हे, ए दे आमा के चटनी ए। ए दे मोला नहीं धरे कि मोर माँ ए दे दू ठक मिर्चा धरे हे। अब ए साग ला देखात हंव। ये दे आलू अउ मुर्गा। मुर्गा ए, अउ हाँ करत हस, मुनगा। ओ मुर्गा उछल, मुर्गा कहिथे, मुर्गा ला। हाँ, ए। मुनगा ला। त अलवा जलवा रांधथन संगवारी हो, जे मन ला लालच लागत होही, मुंह म पानी आए होही ना, ई शर्ट ला पहिराव ना मन। मुंह म पानी आए होही, ते मन ह आ जाव, बिल्कुल बांट बिराज के खाबो हमर खेत में एके संघरा बइठ के जी। अइसे संगवारी मन चिटपोट नहीं करव, हमर वीडियो ल नहीं देखे संगवारी मन, तइसे लागथे ददा मोला। त ये पहिरथस ते ह काय वो? पहिरत हंव, पहिरत हंव ते ह। ये अब हमर मन के पोलखर के बोतत नहीं बने, तुहर मन के शर्ट हरय, चाइनास कहिथे का? स्कूल ड्रेस हे ते खेत वाला ड्रेस हरे? ड्रेस हरे। हमर खेत वाला ड्रेस हरे। वही पूछत हंव का? हाँ, खेत वाला। कौन सा ड्रेस हे इसी के? ना, ना, हाँ, खेत वाला ड्रेस हरे। अब नवा कर हाथ ले दे आदमी मन पहिरथे। मतलब अब आजकल खेतो वाला मन मतलब अलग हो गए, ड्रेस आ गए हे। हाँ, खेतो वाला अलग। जैसे स्कूल में देथे ड्रेस, इसने खेतो में देथे ड्रेस। खेत ड्रेस। के ड्रेस ला कोन दी गा, ते खुदे बनाबे, हाँ। फाटे पुराना का। हाँ, पुराना ह, चिखला माटी वही है, वही थरे का खेत ड्रेस का। त माटी, माटी मिलबे त किसानी। आजकल बिना ड्रेस पहने भी मतलब किसानी नहीं होते। हाँ, यही बात है। ऐसे बात महंगा में है। हाँ, अब थोकन पानी गिरत हे, त पहिली को चुमड़ी के खुमरी ओढ़ाय कन पापड़ बरोबर, ते ह नंदा गे। पहिली का हे, गरीबी बहुत रहिस ना, त ए दे मुड़ में झिल्ली भात ला दतकेल तोप लाय, अउ वइसने तोप के कमावय पहिली के मन, हाँ। तो का अब का हे, अब तो प्लास्टिक के रिंग कोट, रेन कोट काय किथे, त इतने हे आगे हे भैया, मार चुम चुम ले पहिर सब ले। मतलब हे आगे पूरा हाइब्रिड माडल टाइप के हो गए। हाँ, अउ मस्त जैसे बटन लगा ले, अउ बटन लगाए के बाद तहन फेर खेत में उतर, तइसना, हाँ। सरकारी खेती हो गए हे। त अब घाम उम करथे, त मुड़ में टोपा बांधना तको जरूरी हे संगवारी हो। ए दे, मोर वीडियो ल तुमन देखते हो ना संगवारी हो, त अतका कन नइ लागतिस। अब काबर नइ देखा? अरे भाई, सब ला, सबके वीडियो ल देखथव, मया दुलार देथव, त इसने मोरो वीडियो ल देखे करन गा। एक ठो तो रहेल बोलना तोर। हैं? डायलॉग ला, फेमस वाला ला। फेमस वाला ला? पचर्रा पर गे के खेले कही? पचर्रा पर की फिर? त संगवारी मन ह। बैला गाड़ी वाली के। हाँ। अब गाड़ी बैला वाली हरव, अब वीडियो में बने रहिहा ना संगवारी हो, त एको दिन ओ ड्राइवर ला तको देखाहां। आथे खेती में हाँ, ईच मेर हवय। अब वो ह ना, वो ह जात के साहू ए, अउ मैं ह जात के चंद्राकर हरव। अउ का हे, उहू बपरा ह ये दे खेत आए रहिस हे, महूँ खेत आए रहे, सिला बिने बर। सिला बिने बर। अब ओमन ह गाड़ी बइला धर के आए रहिस हे, त चल ना भौजी, अकेल्ला कहाँ जाबे वो, तेकर ले हमर गाड़ी बइला म बइठ के चल। अउ ते त वीडियो बनाथस, एकाध ठक हमर गाड़ी बइला म वीडियो बन जही किहिस हे। उही हमर देवर ह, रूपेन नाम हे तेन ह, हई त वीडियो ल बनाए हव या, त बने चल गे। मात गे पूरा छत्तीसगढ़ में त उही मेर ले ना हमर गाँव के मन जादा जानथे, हमर गाँव के मन जानथे अउ बाहिर आदमी मन तको जानथे कि मोला वीडियो बनाथे कहिके। अब हमर गाँव में ना संगवारी हो, कोनो आथे ना, त वीडियो बनाथे, तेन दीदी के घर कति हरे, अइसे कहिथे ना, तब चट्टे बताही, अउ चट्टे जानथे कि हाँ, दे डबरी पारा वाली हरे बनाथे, उही हरे ओकर घर कहिके ना, रेंगे रेंगे मोर घर भेजथे। अउ जेमन ला आना होही मोर करा मिले बर ना, तेमन आहा मस्त डबरी तीर में, डबरी पार में एक ठा पीपर के पेड़ हे, अउ मस्त ओमेर महादेव हे। अब हमन ह खेत में उतरत हन, प्रस्थान करत हन संगवारी हो। अब अब्बड़ अकन हो गे गोठ बात ह हमर मन के। ए दे, है नी, अब पाही धरबो। पाँव परत हन कुंवारी दाई, मोर पाही जल्दी जल्दी हो जाबे अउ बने बने उबार देबे, ठीक है? अउ काली तिहार हे ना, हरेली तिहार? अउ काली हरेली तिहार हे, हैं, त मोकर गाड़ा गाड़ा बधाई के दे। हाँ, त हरेली तिहार के सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो, हैं, अउ रोटी पीठा बनाहा, तेला महूँ ल दहा भाई, मैं चीखा, मैं त बलाथन मोर घर आवव नहीं कोनो खाए पिए नांगर के हे करी कल ना, हैं? पूजा करी कल। हाँ, नांगर बइला त हमन तो नहीं करन, हमन ला त नांगर चोर हे कहिथे। अउ जतका मोर चंद्राकर भाई अउ चंद्राकर बहिनी देखत होही ना, तेमन बिल्कुल जानही कि हाँ, हमन नहीं करन दीदी, अइसे कि कमेंट करहा भाई बहिनी हो, ठीक है, देखइया मन ह। त नांगर के हमन पूजा नहीं करन, हमर पुरखा के जमाना ले कहात आवत हे कि हमन नांगर चोर हरन, अइसे कहिके। अउ बाकी भाई बहिनी मन ह करथे, त उकरे मन के प्रसाद ला खा लेथन। वइसे शौक से बनाथन संगवारी हो, भजिया, चीला, पूड़ी, कहीं कुछ बनाथन। कति ल धरबो माँ पाही? ओती ल धरबो। चल। चल, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, अब जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब मोर वीडियो ला लाइक करे करो, कमेंट करे करो, सब्सक्राइब करे करो, अउ जतका ज्यादा से ज्यादा हो सके पूरा अपन गांव छोड़ के छदर बदर पूरा शेयर करे करो, ठीक है संगवारी हो। अउ जइसना बनथे तइसना अलवा जलवा बना लेथंव, दिल खोल के मया दुलार दे करा संगवारी हो, ठीक है। अब मैं जात हंव पाही धरे बर, मोर माता राम अघवा गे। अब मैं जात हंव, हमर गांव बनिहार नहीं मिलत हे, जियो मरो उपका बूड़ा कमावत हन। अब मोर वीडियो बनात के कहा दोती भैया देखा, सही देखा।